सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। यूक्रेन में भारतीय छात्र नवीन शेखरप्पा के मौत के खबर। शिवरात्रि के अवसर पर शिवालय में लगल भक्तन के भीड़। उत्तर प्रदेश में छठा चरण के चुनाव ले चुनाव प्रचार खत्म हो गए। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के उनका 71वां जन्मदिन पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दिलन बधाई। उज्जैन में रिकॉर्ड 11.7 लाख दिया शिव मंदिर में जरावल गए। कालिदास रंगालय में कला कुंज के तरफ से छठा सतीश कुमार मिश्र सम्मान समारोह आयोजित कयल गेल, जकरा में शिक्षाविद, सामाजिक कार्यकर्ता, राजनीतिक कार्यकर्ता के सम्मानित कयल गेल। मद्य निषेध विभाग सर्च एंड डिस्ट्रॉय के बाद अब करत सर्च एंड अरेस्ट ऑपरेशन के शुरुआत। रूस यूक्रेन के बीच युद्ध के आज 7वां दिन। रूस यूक्रेन के रिहायशी इलाका में भी कर रहा है हमला। रूस और यूक्रेन के बीच आज बेलारूस में हो रहा है वार्ता। पोलैंड सीमा पर हालत खराब होने से 70 किलोमीटर के बदले 300 किलोमीटर दूरी तय करके रोमानिया पहुंच रहा है भारतीय छात्र। रूस कैलक वैक्यूम बम के इस्तेमाल जे आदमी के देह के एक्के बेर में भाफ बना दे। पश्चिमी देश के प्रतिबंध से चरमराए लगल रूसी अर्थव्यवस्था। इंडिगो के गया से दिल्ली के बीच विमान सेवा आज से। फतेहपुर प्रखंड के बड़की ढुब्बा गांव में छत गिरे से 2 जीविका दीदी के मौत हो गए तो 5 दीदी घायल हो गए। मगध मेडिकल कॉलेज गया स्थित नर्सिंग ट्रेनिंग इंस्टीट्यूट में तीसर बेर होयल चोरी। और अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका न्यूजीलैंड के दोसर का टेस्ट 198 रन से हरा के सीरीज 1-1 के बराबरी कर लेलक। मुंबई के सिद्धार्थ मोहिते 72 घंटा क्रीज पर रह के एगो नया कीर्तिमान बनौलक। महिला वनडे टीम विश्व कप से पहले अपन आखिरी मैच वेस्ट इंडीज के खिलाफ जीतल। हैदराबाद में राष्ट्रीय जूनियर चैंपियनशिप में हिस्सा लेवे लेल बिहार में रग्बी टीम घोषित। निमचक बथाने के तेरासीन पहाड़ पर दंगल के आयोजन कयल गेल, जकरा में पहला पुरस्कार कैमूर के आशीष यादव जीतलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ई बच्छर भीषण गर्मी पड़े के अनेसा है। तापमान 40 डिग्री तक पहुंच सका है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।